लीडर टीवी में एक भेरो ॿीहर भलेकार असांजूं ॻाल्हियूं जनाब सुहेल सांगी साहब सां जारी आहिनि। ऐं सुहेल साहब सां वक़फ़े खां अवल असांजी ॻाल्हि थी हुई हाणे मुख़्तलिफ़ जेके सियासी रहनुमा आहिनि उन्हनि जा बयान मशहूरु जामसाकी केस में उन्हनि जे बारे में साईं सां ॻाल्हाईंदासीं। साईं इन में अहम बयान त ज़ाहिर मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जो हुयो ऐं ज़ाहिर वॾी पार्टी ऐं वॾी लीडर हुन पंहिंजी शुरूआति बयान जी तव्हां कयईं त भई हीअ जामसाकी सां कॾहिं बि रूबरू बिलमुशाफ़ा न मिली आहियां ऐं इहो कोर्ट जी महिरबानी आहे जो असां ॿिन्ही खे मिलायो आहे ऐं सो बि मार्शल लॉ जे दौर में। ऐं अदरवाइज़ चए त इहो हिनखे 78 में मूंखे कुझु पार्टी जे दोस्तनि ॿुधायो त हीउ जाम जेको आहे सो पीपल्स पार्टी सां तावन लाइ हुन हथु वधायो आहे। असां उन्हनि खे एप्रिशिएट कयोसीं ऐं इहो ॿुधाई चई त अदरवाइज़ जाम जेको आहे सो हुन खां अॻु में हिन पीपल्स पार्टी जी मुखालिफ़ बि रहियो आहे। पर छाकाणि जो हिकिड़ो कमिटमेंट वारो माण्हू आहे ऐं हुन असां सां गॾु जेको बि पोइ 78 खां पोइ जेको बि रहियो त उन में मूंखे इहो लॻो त भई तमामु वॾो माण्हू आहे ऐं हिन जी रिस्पेक्ट करियां थी। उन खां पोइ बाक़ी ॿ टे शयूं जेके हुन ख़ासि चयूं हुयूं हिकिड़ो इहो त भई ज़ियालक मार्शल लॉ लॻायो आहे उन जा जेके जवाज़ ॾिए थो उन्हनि सभिनी खे उहे कोई 6-7 पॉइंटूं करे ॿुधाई कि उहो उन को जवाज़ कोन्हे ही मुल्क खे नुक़सानु पहुचाइणु चाहे थो माण्हुनि खे नुक़सानु पहुचाइणु चाहे थो ऐं रुॻो पंहिंजी जेका हुकूमत आहे उन खे वधाइणु चाहे थो इस्लामाइज़ेशन वग़ैरह उन सॼे जो हुन ज़िक्र कयो। ॿियो अफ़गान रिलेशन ऐं ईरान सां रिलेशन्स जे बारे में उते जे इनकलाबनि जे बारे में हुयो त उन में बि मोहतरमा मतिलबु त हिकिड़ो जेको पॉज़िटिव स्टैंड थी सघे थो उहो उन जो रहियो। ऐं नज़रिए पाकिस्तान वारो त सॼो ॿुधाई चई त इहो नज़रिया कंहिं बि हुन जा पाकिस्तान जो नज़रियो जेको आहे उहो कॾहिं खां शुरू थिए कीअं थो थिए उहो हिकिड़ो हिस्टोरिकली जीअं आहे जीअं पाकिस्तान ठहियो आहे उन जे तौर ते उहे शयूं ॿुधायूं। अच्छा हुन में कोर्ट हिन खां पुछियो त भई तुंहिंजी ज़ात छा आहे त चयनि मुंहिंजी ज़ात त मां इंसानु आहियां ऐं बाक़ी इहो आहे त इहो सुञाणप जे तौर ते आहे त आउं बेनज़ीर भुट्टो आहियां उहा हिकिड़ी सुञाणप आहे। ऐं भुट्टे जे शहादत खां पोइ जेका सूरत हाल उभरी आहे त इन जे करे छाकाणि जो आउं उन पाथ खे फॉलो थी करियां तंहिंजे करे भुट्टो आहियां। ऐं इन करे जेके ॿिया माण्हू इन पाथ ते हलनि था जेको भुट्टे जो हुयो मार्शल लॉ जे ख़िलाफ़ु या माण्हुनि जे हक़ में मुल्क जे हक़ में त उहे सभु मुंहिंजे नज़दीक उहे भुट्टो आहिनि। इहो ॾाढो हुन में कैटेगरिकली हुन में चयो ऐं इहो बयानु 2 ॾींहं हलियो। अच्छा उन विच में हिकु ॿ थिया हुया त हिकिड़ो त हिन सॼो 12 कार्डन कयो त ॿियो केरु माण्हू न अचे सहाफ़ी बि न अचनि त हिकिड़ो हुयो मुंहिंजे ख़्याल में आयन होर हो हिन जो BBC जो जेको ॿिए कंहिं अख़बार लाइ लिखे पियो शायदि गार्जियन लाइ त हू आयो ऐं हुन जीअं ॿिया हूंदा आहिनि विज़िटर वेठो अची कोर्ट में कोर्ट नंढिड़ो तक़रीबन एॾो कमिरो त वेठो त हुन जीअं बेनज़ीर ॻाल्हाइणु शुरू कयो त हुन टेप रिकॉर्डर जो बटण ऑन कयो टक जो आवाज़ु थियो त हू सिर्फ़ु एतिरो ई चई सघी त तारो पंहिंजी थियो त आउं बेनज़ीर भुट्टो आहियां या हिकु अधु को ॿियो जुमिलो कर्नल उथी बीह रहियो त भई इहो उथारियो वञे कढो ॿाहिरि ऐं रिकॉर्डिंग थो करे ख़ैर चऊं ख़ासो गोड़ घमसान थियो असां चयो त तव्हां चयो आहे त भई ओपन कोर्ट आहे उहो अॻे 2 टे जहिड़ा थिया तंहिंखां पोइ चयो त ओपन कोर्ट आहे। हाणे एॾे कमरे में ओपन कोर्ट छा थींदी भई 2 त जेके कोर्ट वारा माण्हू आहिनि 7 असें आहियूं 2 वकील आहिनि पोयां जाइ बचे केतिरी थी जो हुन में पोइ कोर्ट ओपन आहे 1-2 को असांजे मिटनि माइटनि मां को अची वेंदो त बहरहाल त
त उन ते जाम बि चयो भई तव्हां इहो चयो ओपन कोर्ट, चई ओपन कोर्ट त ठीकु आहे पंहिंजी जाइ ते, पर फ़िलहालु असीं हिनखे न त रोकियूं था। थोरी देरि लाइ कोर्ट थी मुलतवी थी ऐं कोर्ट अंदरि ई वेठा हुआसीं, त हुन में जाम घणो ॻोठ कयो मोहतरमा बि। त चयूं उहो त ठीकु आहे, चई त इहो जॾहिं शाम जो 8:15 बजे BBC जे सेरबिन ते थींदो प्रोग्राम नशर, त बेनज़ीर भुट्टो ही चयो, रिकॉर्डिंग शुरू थी वेंदी। चई उनजे 10 मिंटनि खां पोइ त आउं क्वार्टर गार्ड में हूंदुसि न, त ईअं त न करियो न। ख़ैर चयूं त ठीकु आहे भला इहो भली वञे। त हीअ हिकिड़ो वॾो वाक़ियो उन दौरान थियो। मोहतरमा जे बयान में हाणे उन में शब्बीर लिखियो आहे शायदि, त मोहतरमा चयो त अमेरिका जे ख़िलाफ़ु कोन ॻाल्हाईंदुसि। त को एज सच को असांजे ॿियनि शाहिदनि खां अमेरिका जे ख़िलाफ़ु को डायरेक्ट क्वेश्चन हो ई कोन। असांजा जेके बि क्वेश्चन हुया उहे हुया अफ़गान, ईरान, इनकलाब, सोवियत यूनियन, सोशलिज़म, नज़रिए पाकिस्तान, हीअ जेको बि पॉलिटिकल एक्टिविटीज़ आहिनि इहे करणु ठीकु आहे न, इन सां ई कनि पिया। त मतिलबु त मोहतरमा बि अमेरिका जे हवाले सां अमेरिका जे ख़िलाफ़ु बि कोन ॻाल्हायो आहे, इहो ठीकु आहे। पर उन जूं आउं नथो सम्झां की स्पेशल इंस्ट्रक्शन्स हुयूं त भई मूंखे इहो सुवालु न पुछिजो। हिकिड़ो डिस्कशन में जीअं थींदो आहे, हिकिड़ो ज़ाहिर त हिकिड़ो माण्हू तव्हांजे सॾ ते आयो आहे त ही आर शी शुड बी रिस्पेक्टेड, ऐं हुनजी फॉल ऑल मीन्स मतिलबु त तव्हांजी इज़त पंहिंजी जाइ ते, हुन माण्हू जी बि इज़त आहे। त उन जे तौर ते हू रहियो। वली ख़ान पंहिंजे बयान में चयो त भई ॿुधाई, चई त जाम नेप में रहियो आहे ऐं ॾाढो थारो जेंटलमैन आहे ऐं ॾाढो ब्रिलियंट आहे, असांजो सुठो कारकुन आहे वग़ैरह वग़ैरह। प्लस हुन चयो त हीअ पाकिस्तान ठाहिण वारो जेको चऊं था इहो हिननि कम्यूनिस्टनि खे, असां इन गुनाह में शामिलु कोन आहियूं। त भई पाकिस्तान जी जेका सपोर्ट कई उन हवाले सां हिकिड़ो चई। त उन जाम चयो, चई त खान साहब आपने इधर भी ताना दे ही दिया, लेकिन हमने बाद में अपने आप को करेक्ट कर लिया था। जो तो तब तक तो चीज़ें बहुत आगे जा चुकी थी, ये थोरो क्रास टाकिंग थिए पई, त उन ते कर्नल चयो त यार इहो तव्हां ॿाहिरि ॻाल्हाइजो। त वली ख़ान बि उन में सॼो इहो त भई नंढनि क़ौमनि जा जेके हक़ आहिनि उहे बंगाल खे तव्हां कीअं विञायो, उनखां पोइ हिते जेके बि शयूं थियूं उहे कोन थियूं, आइन ते अमल कोन थियो, ऐं असां जेल में हुआसीं, सॼो उहो मूं ॿुधाई। ऐं उन अफ़गान पॉलिसी उन खे डिफेंड कयईं, अफ़गान इनकलाब खे, ऐं हिन खे बि डिफेंड कयईं, ईरान जे इनकलाब खे हिन खे बि डिफेंड कयईं। त हीउ हिकिड़ो हुयो। पर उन बि जेका इम्पॉर्टेंट शइ हुई त वली ख़ान खे जॾहिं इहो मिलियो समन त तूं हाज़ुर थी, त हिन ते सिंध में अचण ते बंदिश हुई MRD जे हिन सभिनी लीडर। सो मतिलबु उन में हिकिड़ो त ॾाढी इंट्रस्टिंग आहे त जॾहिं मोहतरमा ऐं वली ख़ान आया त कोर्ट उथी बीठी हुई इहो। ऐं ॿियो इन में आहे त वली ख़ान सां पछाड़ी में हथ मिलायो हो। अच्छा, टियों इहो आहे त हिन में इन जे करे बि जो हीउ जेको कर्नल हुयो मुंहिंजे ख़्याल पठाणी हुयो, ऐं कोर्ट जेके कोर्ट क्वेश्चन थींदा आहिनि उहे उन ॿियनि सभिनी जेके बि असांजा डिफेंस विटनेस हुया उन्हनि सभिनी में पुछा, वली ख़ान खां नो क्वेश्चन। अच्छा, हा, इहो ॾाढो हुनमें मज़ेदार आहे त वली ख़ान मतिलबु त हू ॿुधाए पिया हिन ते पाबंदी हुई त भई सिंध दाख़िल नथो थी सघे। त उन में वली ख़ान चयो त भई आउं पोइ रेलगाॾी जे ज़रिए या हुनजे बाए कार हितां बाए रोड अचां थो। पोइ हिन चयो हिते उते तो विच में जलसा कंदो ईंदो, सो पंजाब हुकूमतुनि ते बंदिश विधी त न पंजाब जे हदुनि में दाख़िल नथो थी सघे। पोइ वली ख़ान हवाई जहाज़ में आयो,
विथ स्पेशल परमिशन ऑफ द सिंध गवर्नमेंट छा सिंध जी मार्शल लॉ वारनि आयो। ऐं जीअं शायदि ख़तमु थी त हिनखे ओॾी महिल ई गीले वठी विया एयरपोर्ट ते बयानु ॾेई वापसि ते हल हाणे तूं वापसि पिशावर वञ। त इहो थियो। शेख रफ़ीक सां बि इहो ई थियो त हू बि ख़ासि परमिशन तहत आयो ऐं हुन खां पोइ हुनखे वापसि विहारियो जहाज़ में त तूं भई हल ऐं वापसि लाहौर वञ। त हीअ हिकिड़ो हुयो। अच्छा, मीर साहबु बिज़नेस साहबु हुन जो बयानु ॾाढो छा चइबो आहे त हिकिड़े हिसाब सां ॾाढो तोरे तके हुन बयानु ॾिनो। हुन में नो डाउट हुन असां सभिनी जे लाइ ऐं जाम जे लाइ हिकिड़े प्यार मुहबत जो ऐं रिस्पेक्ट जूं शयूं उहे चई। बाक़ी चई थी इहो जेकॾहिं चई पाकिस्तान त इलाही मूं सम्झो आहे त मज़बूत आहे त हीअ जेके बि आहिनि कामरेड 8-10-15 इहे ऐं साइक्लोस्टल मशीन इहे के पाकिस्तान खे नुक़सानु पहुचाए सघनि थियूं त घटि में घटि मूंखे इहा ॻाल्हि सम्झो कोन थी अचे ऐं इहा ॻाल्हि सरकार खे साबित करणी पवंदी। त हीअ हिकिड़ो हुनजो हुयो। अच्छा, मीर साहब खां बि कोर्ट क्वेश्चन कया छो त पठान को जज न हो, बलोच को जज न हो। त हुन खां बि मतिलबु त बाक़ी मीर साहब सॼो मुल्क में जेको नंढनि सूबनि जो इशू आहे उन ते बि ऐं ख़ासि तरह सां अफ़गान ते बि अफ़गान ते त हिन बल्कि अफ़गान मुहाजिरीन जे ख़िलाफ़ु त वली ख़ान बि ॻाल्हायो ऐं बिज़नेस बि ॻाल्हायो। त इहो सॼो थियो। ऐं बाक़ी शेख रशीद शेख रफ़ीक हिननि सभिनी बेगम ताहिरा आगा बि बेगम नसीम शमीम अशरफ मलिक इहे सभु आया हुया। मनाज बरना ॾाढो बोल्ड ॻाल्हायो ऐं हुन में हुन चए त इहो असीं त मार्शल लॉ खे कोन था मञूं ऐं हीअ जेके हीअ कमु कनि पिया असीं बि इहो ई कमु कंदा आहियूं ऐं मुंहिंजो इहो ईमान आहे त भई हिते जमहूरियत रहणु खपे हुअणु खपे। इहे सभु शयूं ग़लति आहिनि। बसि हुनखे जेके बि असां वटि लिटरेचर में बरामद कयो सुर्ख परचम या हलचल त उन मां ई पैराग्राफ पढ़ी ॿुधायो चई त सही त लिखियलु आहे। त इहो हिकिड़ो हुन में थियो। फ़तेह अली ख़ान हुन में ॿुधाई चई त भई हीअ त नज़रिए पाकिस्तान छा 1940 जी करारदाद आहे 1946 जी करारदाद आहे उहो छा आहे। चई त 40 जी करारदाद हिकिड़ी हुई तव्हां 46 वरी मटाए छॾी उन जा डॉक्यूमेंट बि पेश कयईं सॼो उहो। अच्छा, इन में असां ॿी बि हिकिड़ी शइ कईसीं त जेके असां वटि असां जेको ॾेखारियो भई हीअ लिटरेचर निकितो आहे सुर्ख परचम में ॿिया त उहो जेको आहे सो ओहिड़ो ई असां जेके अख़बारनि में पोइ मज़मून छपिया या सियासी लीडरनि जा बयान हुया उहे असां इन्हनि खां कोर्ट में प्रोड्यूस कराएसीं रिकॉर्ड जे लाइ त भई असां हीअ चयो हीअ बि पिया चवनि असां ते तव्हां छो था केस हलायो। त उहो हिकिड़ो जीअं हुन में हिकिड़ो कंपेयर ऐं कंट्रास्ट थिए त उहो सभिनी शाहिदनि जे थ्रू असां वली ख़ान बिज़नेस जो ऐं मोहतरमा जे हथां बि का शइ हिकु ॿ का शइ प्रोड्यूस कराईसीं। त उहे सभु इहे शयूं थियूं। ऐं बाक़ी जेके बि दोस्त ईंदा रहिया महराज मोहम्मद ख़ान बि महराज मोहम्मद ख़ान खां पुछे चई त भई तुंहिंजो धंधो छा आहे त चई त वीमा इंश्योरेंस कंपनी जो एजेंट आहियां उन तौर ते कमु कंदो आहियां। त इहे ॾाढो कनि पिया मतिलबु कोर्ट बि। अॼु कोर्ट खे बि जॾहिं आया अख़बार में बयान अख़बार में इहे सभु शयूं छपियूं रहियूं त हू बि थोरो पंहिंजे पाण खे एलिवेटेड ई सम्झंदा हुआ। तो वो कर्नल करेंगे चवंदो बि तो यार वो आप लोगों की केस की वजह से हमारी बड़ी वो सब लोग नज़र रखे हुए हैं। ये लीडर धार ॾींहंनि ते आया धार ऐं कुल गवाहनि जा घणा ॾींहं हलियो यार आई एम नॉट श्योर अंदाज़न मुझे ख़्याल 2-2.5 महीना आहे 2-2.5 महीना ठीकु थियो। हा त इहो थियो। अच्छा हिन में कोर्ट जा ॾाढी हार्ड रही गोड़ रहियो मतिलबु मुंहिंजो ख़्यालु आहे त असीं जेकॾहिं कोर्ट में फाइट न करियो आहे ऐं ही डिफेंस विटनेस असीं आणे न सघूं आहे
ऐं प्रेस में असें इन केस खे हाई प्रोफाइल केस न करे सघूं हा त पोइ बिल्कुलु हिकिड़ो डिफरेंट सीनेरियो हुजे हा। मीं आई सज़ा जी जाम खे हैदराबाद वारे केस में आई, हुनजो को ज़िक्र फ़िक्र ई कोन्हे, बल्कि इलाही माण्हुनि खे ख़बर ई कोन्हे। हा, ठीकु आहे। त इहो हिकिड़ो बाक़ाइदा हिकिड़े उन जे तहत कयोसीं। ऐं ॿी ॻाल्हि सिचुएशन डिफरेंट हुई, छो त ज़ियाउल ख़ुदि बि इहो चाहियो पए त हू इहो ॾेखारे त भई हीअ त सभु बीठा आहिनि कम्युनिस्टनि सां गॾु, ऐं तव्हां इन MRD या MRD में जेके पार्टियूं शामिलु इन्हनि खे जेको आहे सो सुभाणे मूंखे हटाए इक़्तिदार था ॾियो या छा। हिकिड़ो पासो इहो बि हुयो, त ॿियो पासो असांजो इहो त भई असां कम्युनिस्ट आइसोलेशन में निकितासीं। अच्छा, MRD जा जेके दोस्त आया, जेके मोहतरमा वली खान बिज़ जो, इहे सभई इन लाइ भई हिकिड़ो असांखे प्लेटफॉर्म मिलियो आहे। जेको हाईजेकिंग खां पोइ MRD वारो सॼो बंदि थी वियो त हिकिड़ो ॻाल्हि माण्हुनि ताईं वञे थी, ऐं हिकिड़ो टाक ऑफ द टाउन जे तौरु भई बेनज़ीर अॼु वञी बयानु ॾिनो आहे, अॼु वली खान वञी बयानु ॾिनो आहे, बिज़न जे बयानु ॾिनो आहे, त उहो ॾाढो थियो। त हुन हिकिड़ो पंहिंजी जाइ ते जेको बदर अबड़े साहिबु पंहिंजे किताब में लिखियो बि आहे, MRD जी तहरीक ते जेको लिखियो आहे, बल्कि हुन में त हू शयूं जीअं रखियो न, हुनजो इहो आहे त भई MRD खे ॿीहर रिवाइव करण में ख़ुदि हिन केस जो हिते जीअं शाहिद आया, हुन सां जीअं ॻाल्हायो वियो, जेको हुन ॻाल्हायो उनजो वॾो हिसो आहे। रिसर्चर आहे, हुन पंहिंजे तौर ते हिकिड़ी शइ कई आहे, त हीअ थियो। अच्छा, केस जो जेको आख़िरी ही सुनवाई थी जंहिं ते छा अलविदाई, त हुनमें हुन चयो कर्नल त भई हाणे असीं अलविदा था करियूं, ऐं असां पंहिंजे लेखे त पूरी इहो कई त तव्हां जूं शयूं ॾिजनि, असांजे वस में केतिरियूं हुयूं इहो तव्हांखे बि ख़बर आहे, ऐं तव्हां पूरो कयो, ऐं कॾहिं हार्ड फास्ट शयूं रहियूं। ज़ाहिर आहे हिकिड़ो तव्हांजूं पंहिंजूं ज़िमेदारियूं, असांजूं पंहिंजूं ज़िमेदारियूं, ऐं हर को पंहिंजे ज़िमेदारियुनि ते बीठो रहियो। पर मूंखे ॾाढो मज़ो आयो त भई मुंहिंजे ख़्याल में ज़िंदगी में मूंखे एतिरो अरसो अहिड़े क़िस्म जे माण्हुनि सां न को केस हलाइण जो मौक़ो मिलंदो, बल्कि मिलण जो मौक़ो कोन मिलंदो। ऐं तव्हांजूं के छा नाराज़गियूं या तलखियूं पंहिंजी जाइ ते हूंदियूं, पर मूं वटि का तव्हांजे लाइ तलखी कोन्हे, मूं तव्हांखे हिकिड़ो रिस्पेक्टफुली वरितो आहे वग़ैरह वग़ैरह। ॿी कंक्लूडिंग, तव्हांजे ख़्याल में जेके पॉलिटिकल लीडर उहे इन केस में गवाह तौरु आणण में मतिलबु सरकार जो बि को प्लान हूंदो, या तव्हांजी रुगो? सरकार जो त को प्लान कोन हो, सिवाइ हिकिड़ी ॻाल्हि जे त असां इहे सभु शयूं मूव कयूं। ऐं मूंखे जीअं केस शुरू थियो तॾहिं इहो हुयो त इनखे ईअं कजे, टेम्पो ठाहिजे, मीडिया में माण्हुनि में इनखे कजे, त उन में ख़ुदि इहो कम्युनिस्ट पार्टी खे उनखे ई हिकिड़ो फ़ाइदो आहे। जीअं ॿुधाए पियो आइसोलेशन में निकिरण जो उहो आहे। ॾिसो न, जेकॾहिं उनखां पोइ बि केस हलिया न, अयाज़ समय वारो केस हलियो, हुनजो हाईजेकिंग वारो केस हलियो, हाणे हुन में न उहे जेके जवाबदार हुआ उहे, न उन्हनि जा वकील, ऐं न ई जेके बि उनजा पार्टी या जेके बि उनजा फॉलोअर हुआ, उहे सभु एॾी मुड़सी सां कोन बीठा। भई असां जेल में बि जहिड़ो कंदा रहियासीं, कोर्ट में बि जहिड़ो कंदा रहियासीं, हीअ सभु शयूं कंदा रहियासीं, त इन केस खे हाई प्रोफाइल कयो। अच्छा, सरकार जो सिर्फ़ु सरकार उनखे अलो कयो, उनजो हिकिड़ो सबबु ॿियो थी सघे थो त MRD वारे पीरियड में हिक खां वधीक सोच हुई ख़ुदि तॾो की जेके बि मिलिट्री एस्टेब्लिशमेंट में हुई, त हिकिड़ी एंटी ज़िया लाबी का हुई, जेका मे बी हुन को प्ले रोल कयो हुजे, पर असां सां हुनजो को बि उहो को कोन्हे। असां पंहिंजे तौर ते उन में असां पंहिंजूं शयूं कयूं पिए, ऐं उहे थी न। पर हिकिड़े मौक़े ते तव्हां था चओ त नुसरत भुट्टो साहिबा ऐं मोहतरमा बेनज़ीर साहिबा जा नाला कटे छॾिया हुआ। हा, उहे पोइ कीअं दाख़िल थिया? बेगम साहिबा जो त नालो उन्हनि कोन ॾिनो आख़िर ताईं, ऐं लाइकवाइज़ ख़ान अब्दुल गफ़ार ख़ान जे नाले हुन वॾी ख़ुशी सां ॾिनो कोर्ट।
तव्हां ख़ान साहब त पोइ ख़त लिखियो त भई मुंहिंजी तबियत ठीकु कोन्हे ऐं आउं चाहियां थो त अॼु बयानु ॾियां ऐं पोइ जीअं तबियत ठीकु थी त बयानु ॾींदुसि, न त पोइ जेको आहे सो बयानु लिखी मोकिलींदुसि। उहो ॼाम पोइ आख़िरी सुनवाई ते चयो पियो, चयो भई असांजो हिकिड़ो बयानु त रहियो। त कर्नल जो हुन ते पोइ था ॻाल्हायूं, पोइ ख़तमु करे कारवाई, पोइ चए त उहो बयानु सम्झो खणी त नोटेड आहे, त उहो अची छा ॻाल्हाईंदो। त उन में मतिलबु सरकार उन खे अलो पई करे, इहो हिकिड़ो आहे, अलो पई करे उन जा हिक खां वधीक रीज़न हुया। मतिलबु सरकार वटि कहिड़ा रीज़न हूंदा? हिकिड़ो त इहो त सॼे इन खे बाप खे कढण ते आहे न। कहिड़ी खे? जेको ॾिसो न, हाणे ही तव्हां प्री MRD पीरियड ऐं जेको ज़ुल्फ़कार ठहे थी उहो पीरियड, उहो छा आहे? उहो इहो आहे त सोसाइटी में सख़्तु ॿूसट आहे, कोड़ा फटका फायूं, माण्हू पंहिंजे पाण खे साड़ीनि था, उहो आहे ऐं अजीब ग़रीब शयूं हुयूं न। त उन में हाईजैकिंग जो थी वई। हाणे इहो हाईजैकिंग ऐं ॿिया जेके जीअं इहो भोपाली जो क़त्लु थियो, चौधरी ज़हूर इलाही जो क़त्लु थियो, हिकु ॿ ॿिया वाक़िया, त उन में त इहो त भई माण्हू जेकॾहिं हाणे तशदुद जो जवाबु तशदुद सां ॾियणु चाहिनि था। जेकॾहिं मार्शल लॉ हुकूमत तशदुद करे थी त हीउ थिए थो। अच्छा, उन ई ज़माने में लिबिया साज़िश केस बि ठहियो हो, तव्हांखे यादि हूंदो, उहो थियो। ऐं हिकिड़ो तजमुल वारो बि केस मुंहिंजे ख़्याल में इन ज़माने में थियो, मेजर जनरल तजमुल जो। त मतिलबु त ही हुयूं शयूं अंदरि इंटर। त ज़िया हक़ हिकिड़ी अटैम्प्ट कई हुई त जॾहिं हिननि सां हनीमून ख़तमु थियो PNA वारनि सां, त पोइ हिन ख़ुदि माण्हुनि में पंहिंजूं रूट्स पैदा करण जी हिकिड़ी कोशिशि कयनि, त इस्लामाइज़ेशन कयईं, लोकल बॉडीज़ इलेक्शन ॾे वियो वग़ैरह वग़ैरह। ऐं हिननि पार्टियुनि खे सफ़ा पासीरो कयईं, उहे पार्टियूं पोइ अलॻि थियूं, पोइ उन्हनि ॾाढी देरि सां ठाही, MRD ठाही। पर हीउ सॼो हुयो जेको इंडिकेट करे पियो त शयूं जेके आहिनि से कुकअप थियनि पियूं हिन जे इंटरनल सर्कल्स में बि ऐं ॿाहिरि पॉलिटिकल सर्कल्स में बि। त बाक़ी हीउ इन ते मुंहिंजो बिल्कुलु इन ते इहो असां सुवालु तॾहिं बि डिस्कस कयोसीं पिए, पोइ बि ऐं हाणे बि, बल्कि इन लाइ इलाही लिटरेचर बि ऐं उन ॾींहंनि जा वाक़िया बि उहो पढ़ां पियो। उहो इन ई करे पढ़ां पियो त आउं पंहिंजूं जेके आहिनि से इहे यादगिरियूं लिखां पियो, भले गज जहिड़ो हिसो मूं लिखी बि छॾियो आहे। त इहो तव्हांजे हिन प्रोग्राम खां अॻु में ई मूं शुरू कयो, त मूं चयो असांजे दोस्त तौसीफ़ साहब खे, मूं चयो ही त डॉक्टर अयूब इहो चयो आहे त आउं पंहिंजूं शयूं लिखां या इन खे ॾियां। चई यार छोड़ें, वो डिजिटल वर्जन हो जाएगा, ये तो आप लिख लेंगे। त मैं चलो ठीकु आहे, ठीकु आहे, ख़ैर। हा, त इहे मूं शयूं ॾिठियूं त उन में मूंखे को इंडिकेशन अहिड़ो कोन थो मिले जंहिंमें इहो थिए त को इन खे सरकार असांखे को फैसिलिटेट कयो। न न फैसिलिटेशन, मां त चवां सरकार वटि मजबूरियूं कहिड़ियूं हूंदियूं त पॉलिटिकल फोर्सिस खे मिलाइण जी इहा ॻाल्हि कई। मिलाइण जी त हुन कोन थिए, हुन त चयो पए त जेतिरो ई हाईजैकिंग वारो वाक़ियो ऐं पोइ को पॉलिटिकल एक्टिविटी कोन्हे, MRD बंदि आहे, ठीकु आहे। त पोइ जेका शइ कंटिन्यू करे थी उहो त जेके बि ॾंडे वारा ॾिड़े कनि था। हाणे हीअ जेकॾहिं हिननि हिकिड़ो कयो आहे, ॾिसो न पॉलिटिक्स इहा थींदी आहे न त हिकिड़ो सोसाइटी में को वाक़ियो थिए थो, उनखे तव्हां पंहिंजे रंग सां ऐं पंहिंजे उन सां कयो। त हुन लॻो हीअ त हिकिड़ो थियो आहे, ठीकु आहे, करणु ॾियो। हीअ जेको हूअं ई कम्युनिस्ट जेके सत बंदि वेठा आहिनि, इहे घोड़ पिया कनि, त इहो हिननि जे खाते में बि हिकिड़ी ॿी ॻाल्हि में बि मतिलबु त इहो जस्ट आऊं हींअर ऑफ न न असां वटि त कुझु बि कोन्हे न। इन जे दलील जे हक़ में त सरकार छो सहूलियत आऊं त ऑफ थी कप पियो ॻाल्हायां। हा, न पर इन में हीअ आहे, उहा जेका बुनियादी ॻाल्हि त जेल जे अंदरि बि तव्हांजी लीडरशिप उहा शुरू खां अकेली रही, अवां उन्हनि खे राय ॾिनी त अकेला ई ख़तमु कयो, ठीकु। अवां जे ज़हन में जाम साकी साहब जो हैदराबाद वारो केस हूंदो की ॿियूं ॻाल्हियूं हूंदियूं त अकेला ई पॉलिटिकल पार्टी खे अकेला ई नथी खपे। त
तव्हां जॾहिं उहा थी जेल खां ॿाहिरि बि था मोकिलियो, जेल जे अंदरि त तव्हांखे रिजेक्ट कयो, हा ॿाहिरि तव्हांजी पास थी, पोइ तव्हां खां चयो त हिन लाइ कयूं छा, उहा आख़िर में अचे जाम साकी केस ते ख़तमु थी, जंहिंमें तव्हां पाकिस्तान जे मिड़नी पॉलिटिकल पार्टियुनि सां गॾिजी विया। आख़िरी सवाल त वक़फ़े खां अवल पुछां मां त इन जो मतिलबु पोइ पाकिस्तान जी कम्युनिस्ट पार्टी या कहिड़े हिसाब सां अवां मेन स्ट्रीम पॉलिटिक्स सां पोइ गॾिजी वियो, कीअं थियो उहो? ॾिसो, पोइ जॾहिं MRD बाक़ाइदा पंहिंजी तहरीक शुरू कई त MRD जे अंदरि कम्युनिस्ट पार्टी खे जेल में थोरे ॿाहिरि उहो ई स्टेटस हुयो जेको MRD जी कंहिं पार्टी खे हुयो। कहिड़ी सूरत में? इहो ई त भई जाम साकी केस पारां न सिंधारी कमेटी आहे, सिंधारी कमेटी, हा, अच्छा, उन जे तौर ते मतिलबु उहो उनखे उहो ई स्टेटस हूंदो हो। ऐं उहो असांखे जेल में बि जेके दोस्त MRD में आया उहो बि हिकिड़ो जेल जो त हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो समा हो, त उते बि ऐं ॿाहिरि बि। ऐं उन में मतिलबु त मोहतरम बेगम साहिबा जो इहो हो त भई हीअ जेके राइट विंग वारा आहिनि, इहे जेके PNA वारा आहिनि, हिननि सां गॾिजी आऊं वेठी आहियां त हिननि खे को त कंट्रास्ट करे। हुनजी इहा बाक़ाइदा ख़्वाहिश हुई, इन जे करे ई महराज, फतेहयाब, पलीजो साहब ऐं ख़ुदि कम्युनिस्ट पार्टी वारा बि मिलिया हुआ उन ज़माने में, MRD वारे ज़माने में। त उन्हनि सां उनजो इहो भई को त हुजे न जेको असांखे मथां ही अॻे बि गीले खॾ में उछलायूं, वरी न गीले खॾ में उछलाइनि। त ही जेके आहिनि से जेके माण्हू रोकींदा विढ़ंदा जहिड़ो कंदा, उहे त ही लेफ्ट वारा हूंदा, त उन ते हू रहिया। ऐं जेको मोहतरमा जो बयानु हुयो, मूंखे हींअर आउं न पियो रिकॉल करे सघां, उन में बि हिकिड़ी ॿ शयूं अहिड़ियूं मौजूदु हुयूं जंहिंमें हुयो त भई ही जेके लेफ्ट वारा आहिनि हिननि सां गॾु रहणु असांजो कीअं ज़रूरी आहे। मतिलबु स्टेज जे ई त इन में हर कंहिंखे फ़ाइदो पहुतो, असांखे बि, MRD खे बि, पीपल्स पार्टी खे बि, ऐं मुमकिन आहे हिकिड़ी हद ताईं ख़ुदि फ़ौजनि खे बि। कंहिंजो फ़ाइदो केतिरो थियो कंहिंजो न थियो, पर हिकिड़ी इम्पॉर्टेंट ॻाल्हि आहे जेका सुहेल साहब जेल में कई आहे, उहा हीअ आहे त जेके बि पॉलिटिकल एंटिटीज़ आहिनि या पॉलिटिकल पार्टियूं ऐं ग्रुप्स आहिनि, उहे पंहिंजो पाण खे अकेलाईअ में धिकण जे बदिरां अकेलाई ख़तमु करण जे पासे सोचनि। ऐं ख़ुदि आवाम जे लाइ बि इहा ॻाल्हि आहे, आम माण्हुनि जे लाइ, ख़ुदि हिकिड़े बिज़नेसमैन लाइ बि इहा ॻाल्हि आहे त उहो हिकिड़ी बाज़ार में अकेलो हुजे या सॼी बाज़ार सां गॾु हुजे। सो उन हवाले सां इहा हिकिड़ी तमामु इम्पॉर्टेंट ॻाल्हि आहे जेका अॼु सुहेल सांगी साहब कई आहे। पाण हिकिड़े थोरे वक़फ़े खां पोइ वरी गॾु था थियूं, असां सां गॾु रहिजो।